वीडियो आप लोगों तक सबसे पहले पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और बेल आइकन दबाना न भूलें। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। छोड़ गईले हमके दिल गोल टूटी, छोड़ गईले हमके दिल गोल टूटी। जोर बेवफा कर तोरा फूटी, जोर बेवफा कर तोरा फूटी, कर तोरा फूटी। हमारा के साफ तू लिहले लूटी, हमारा के साफ तू लिहले लूटी। जोर बेवफा कर तोरा फूटी, जोर बेवफा कर तोरा फूटी, कर तोरा फूटी। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी कर तोरा फूटी। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। जोर बेवफा कर तोरा फूटी, कर तोरा फूटी, कर तोरा फूटी। हमके रोइबे नाराज तोराई लागी रे हाय मोरा तोरा ना बुझाई, तोरा ना बुझाई। हमके रोइबे नाराज तोराई लागी रे हाय मोरा तोरा ना बुझाई। ई दिल के दौरान ना होता न कहम, हमार सोनम भइल बेरहम। खइले कसमवाते बाड़े हेर झूठी, खइले कसमवाते बाड़े हेर झूठी। जोर बेवफा कर तोरा फूटी, जोर बेवफा कर तोरा फूटी। प्रेजेंट बाय हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। हैप्पी फिल्म्स। कर तोरा फूटी। डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली। जोर बेवफा कर तोरा फूटी। presented by Albina Recording Studio, Simla। कर तोरा फूटी। हमरा के छोड़ी दोसर के हो गईले राइटर और अबिया के जियते मुआइले, जियते मुआइले। हमारा के छोड़ी दोसर के हो गईले राइटर और अबिया के जियते मुआइले। अंकित एक्सप्रेस करी नहा गणेश चंदन कहत सुन बतिया फरेश। लेट भइल देह से पारन कहब छूटी, लेट भइल देह से पारन कहब छूटी। जोर बेवफा कर तोरा फूटी, जोर बेवफा